अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। बयान ज़ैनब टीवी चैनल कश्मीर तरफ तहतामत वातनावान मुख्तलिफ यम शख्सियात तिहंद कारनामा तिहंद जिंदगी मुतलिक सो कथ यस वनिस ताम बोवन आम तो यम निश वारिया फैज़ फ़ायदे हासिल हेकान करित। मकसद सोन आसान यह जुस जन यह इंसानियत पैगाम आम लुकन तामत वातुन गछे तम सतन फैज़ फ़ायदे सानिस समाजस सान लुकन वाते सह गोस तिमन बरवक्त वातुन युस जन तिमन जिंदगी मज आसानी गछे। सारे खुद बोड़ दरस मिलान असे करबला कि वाक़ निश तो युस जन दीन इस्लाम यह सलामती हुंद इंसानियत अमन आशती हुंद दीन तो अथ दीनस मज खुशकिस्मती कि अथ सतन वाबस्त तो यह पैगाम यह मिशन हेत आए पैगम्बर रहमत हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इंसानियतस खैर वातनावन खतर इंसानियत जिंद थावन खतर तो अथ मिशनस आबेरी करने खतर आए तिमन पत आइमा मासूमीन अलैहिमुस्सलातु वस्सलाम। तो यह हिदायतुक युस जन यह मिशन यह ता क़यामत तमत रोज जारी तो सारी तो अथ मज यमन दोस्तन यमन शख्सियतन अहम रोल अहम जिम्मेदारी तम खुश उसलूबी सान यह निभावान तो आम लुकन तामत फैज़ तो फ़ायदे वातनावान। तो युस जन सारे खुद बड़ पैगाम सारे खुद बड़ यावरी अथ दीनी इस्लामस सपज सो सपज करबल किस मैदानस मज तमें शहादत सत युस जन इमाम अली मकाम इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम दित पन रफ़का हेत। तो युस मिशन पत जिंदा थो जनाब ज़ैनब कुबरा सलामुल्लाहि अलैहा तो अथ मिशनस आबेरी करन खुशनसीबी हज कथ तो पन्ने तरफ कोशिश करान यम जन शख्सियत अथ सतन वाबस्त तिमन तो आम लुकन दरमियान करो अकि कदलच कम तो सोन कम ये कि यह फैज़ गोस वातुन आम लुकन तामत। तो अजकिस यथ मुलाकातस मज करो कथ ज़ाकिर सईद अल्ताफ़ हुसैन काज़बी सबस तन यम सोनम पटन रोजान यह वर्मल जिला सतन वाबस्त। तो यमनी नश करो यह जान हासिल जे यमन उता काल वोत अथ फन्नस सतन वाबस्त लुकचार क्योत रूद युहद तो वनिस तामत युस मिशन रूद युहद यहज कोशिश रूद तथ मज कथ हदस तामत गई यम कामयाब तो कोता मुतमईन। ज़ाकिर सईद अल्ताफ़ हुसैन काज़मी साहब अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम अस्सलाम वालेकुम। अल्ताफ़ साहब युस जन यह बयान ज़ैनब चैनल अथ मज कथ करान यथ प्रोग्रामस मज युस जन आम इंसान आसान गोडनथ यथ इम्तिहान किस गरस मज युस जन आजमाइश हुंद गर यह दुनिया तो यह चलावन पत कामयाब सपदुन यह खुशकिस्मती इंसान सन्ज अत मज गि अल्लाह ताला सन्ज मर्जी आसन तेले हे कामयाब सपदित तो गोडनथ पृछाव तह तुहंदिस बचपनस मुतलिक लुकचारस मुतलिक जे थन कत पे तुह कथ सनस मज पे थन जनाब खैर मकदम तुहद 1968 मज आमुत 10/10/1968 10 अक्टूबर 1968 मज ये गामस मज तो कच्चे मकान अख लकुट तो अत इक्तसादी हालात कमजोर तो पत पकान पकान तो अस फादर युस जन 2017 मज गुजरे तम तिम तिमन शौक तिम पान पोर्मुत तिमन शौक कि यह मोन बच्चे यह गोस पर्न तो बह त्रोवस पत स्कूल ये सनिस गामस मज प्राइमरी तान स्कूल सरकारी स्कूल त्रोवस बह और अत प्राइमरी स्कूलस मज तालीम हासिल करित यम सात बह 6 खोतुस तो त्रिक याल ये गाम हूर गाम तथ वन याल तत मिडल स्कूल माशाल्लाह वनकन सो हाई स्कूल तम सात मिडल स्कूल वालिद सबन तारुफ क्या वालिद सबन तारुफ तमिस वन सईद रजा। अच्छा सईद रजा ठीक तो तम मेहनती
تہٕ تِمن اوس واریاہ تِمو اوس پانہٕ تہِ پوٚرمُت تہٕ بیٚیہِ اوسُکھ واریاہ شوق تہِ کہِ بَچہِ پَرناونُک تِمن اوس واریاہ شوق 6مہِ پَتہٕ گوٚو تۄہہِ یال 6مہِ پَتہٕ گٔے أسۍ پَتہٕ یال تہٕ یالہٕ کٔر اَسہِ اوس تَتہِ اَکھ اُستاد اَکھ حالہ حالٕے گُزریٛوو سُہ اللہ تعالیٰ کٔرِنۍ تٔمِس مغفرت تہٕ تٔمِس ٲسۍ غلام محمد جوٗ صٲب وَنان تہٕ سُہ اوس اَسہِ ییٚتی نزدیٖکٕے اَکھ گام اَکھ تَتھ چھِ ماموٗسا وَنان تہٕ تٔمِس سُہ اوس اَتھ پرٛیلہِ پٮ۪ٹھ ییٚمہِ ساتہٕ پرٛیر ٲسۍ پَرناوان تہٕ پَتہٕ ٲسۍ مےٚ کُنہِ ساتہٕ تہِ بہٕ تہِ اوسُس اَتھ پرٛیرِ منٛز آسان سُہ اوس منٛزٕ باغ چَکر دِوان تہٕ میٛٲنۍ آواز ٲس تٔمِس واریاہ پَسنٛد تہٕ اَکھ دۄہا بَنیٛو تہٕ سُہ اوس اَسہِ پَتہٕ ہاف پیٖرڈ پَتہٕ سُہ اوس اَسہِ تھوڑا یِمن نعت واتھ وَنناوان اَسہِ تہٕ تٔمۍ ووٚن اَکہِ دۄہ دوٚپُن ژٕ پَر اَکھ نعت اَکھ تہٕ مےٚ دوٚپمَس کِہیٖنۍ حظ چھُنہٕ پَرواے تہٕ گوٚو نہٕ مےٚ دوٚپُن نہ ژےٚ چھی پَگاہ یاد اَنُن سُہ کٔرِتھ ژٕ پَر بہرحال مےٚ کوٚر سُہ یاد تہٕ پَتہٕ پَرنووُس اَتہِ اوس سکوٗلَس منٛز اَسہِ آلریڈی اَتہِ ٲسۍ واریاہ یِم زَن بینٛڈ اوس سیٹ ڈرٛم اوس باجہِ ٲسۍ یِم چیٖز ٲسۍ اَسہِ سکوٗلَس منٛز تہٕ یہِ اوس ایٚکچُؤلی پانہٕ باجہِ تہِ وایان ہارمونِیَم اوس یہِ وایان تہٕ أمۍ لوگ یہِ وایُن تہٕ أتھۍ دوران دوٚپُن وَن سا تہٕ أمۍ دیُت مےٚ گۄڈنٮ۪تھٕے اَکھ تہٕ سُہ لَے کَر دروٗدَس پَرنو پایی دیٖدارِ مولا ہٲیِو تہٕ دوٚپُن یہِ چھِ اَنُن یا ووٚن مےٚ یاد کٔرِتھ تہٕ مےٚ ووٚن یہِ أمِس آو واریاہ پَسنٛد میون تہٕ اَمہِ کِنۍ گوٚوُس بہٕ اَتہِ تھوڑا بہت اَتھ منٛز آوازِ منٛز مشہوٗر پَہَم تہٕ وۄنۍ چھِ سٲری وَنان کہِ پَگاہ چھِ الطاف صٲبَس دیُتمُت یہِ پرٛوگرام تہٕ أمِس چھُ یہِ کَرُن تہٕ مےٚ اوس یہِ واریاہ حوصلہٕ اَفضٲیی تہِ کَران تہٕ أمۍ ہیٚچھنونَس تہِ بہٕ یہِ یُس زَن یہِ ہارمونِیَم أمۍ ہیٚچھنونَس بہٕ یہِ وایُن تہِ ساز أمۍ ہیٚچھنونَس بہٕ یہِ ساز تہِ وایُن تہٕ یِتھ کٔنۍ گٔے مےٚ ییٖژاہ کالہٕ گٔنے مےٚ تہٕ بہرحال بہٕ چھُس أتھۍ سۭتۍ تہٕ پَتہٕ بوٗز مےٚ فادرَن تہِ یہِ چھُ یِتھ پٲٹھۍ سُہ ووٚتھ مےٚ دوٚپُن نہ یہِ پَزی نہٕ ژےٚ کَرُن سکوٗلَس منٛز کینٛہہ ساز چھُنہٕ وایُن کینٛہہ ژےٚ پَزی نہٕ سکوٗلَس منٛز یہِ وایُن بہرحال یہِ اوس بَچپَنا اَکھ تہٕ یہِ اوس تہٕ مےٚ اوس یہِ شوق واریاہ تہٕ مےٚ اوس میٛٲنۍ ییٖژاہ آواز گٔے لُکَن پَسنٛد تہٕ وۄنۍ ٲسۍ مےٚ سکوٗلَس منٛز زیادَے پَہَن اَتھ گٮ۪وناوان اَتہِ کانٛہہ نعت اوس آسان کانٛہہ بٲتھ ٲسۍ آسان یہِ اوس مےٚ گٮ۪وناوان اَتہِ تہٕ پَتہٕ چھُ اَسہِ ییٚتہِ اَسہِ پَنُن مام حاجی محمد امیٖن چھُ تٔمِس وَنان تٔمۍ تہِ بوٗز تٔمۍ تہِ کوٚر مےٚ واریاہ اَتھ پٮ۪ٹھ مَنع واریاہ تنبیہ کوٚر تٔمۍ نہ یہِ چھُنہٕ کَرُن کِہیٖنۍ بہرحال ییٖتِس کالَس اَسہِ بہٕ ووتُس اَتہِ اوس 8مہِ تام یہِ سکوٗل 8مہِ پاس کوٚر مےٚ تہٕ بہٕ لوٚگُس پَتہٕ اَمہِ کہِ وجہ سۭتۍ یِمو دوٚپ نہ سا أسۍ ترٛاوہوتھ نہٕ وۄنۍ سکوٗل ژٕ کِہیٖنۍ ژٕ کَر سا بدل کٲم کَر سا ژٕ گَرٕچ کٲم کَر سا ہُہ کَر یہِ کَر بہان گوٚو یِہوٚے کہِ یہِ لَگہِ یہِ گوٚو بدلِس کارَس منٛز گوٚو یہِ بدلِس کارَس منٛز مےٚ اوس واریاہ شوق تَتھ دوران دِتۍ مےٚ ریڈیوَس کینٛہہ پرٛوگرام میونَس کوٚر مےٚ ییٚتہِ اوس اَتہِ پَٹنہٕ اوس اَکھ عبدالحد زرگر صٲب تِم گُزرے اللہ تعالیٰ کٔرنَس مغفرت حبیٖب اللہ زرگر صٲب تِم ٲسۍ تَتھ منٛز گٲمی پرٛوگرام ٲسۍ تِم کَران تِمو دیٛانوہَس بہٕ کینٛہہ ریڈیوَس کینٛہہ پرٛوگرام تہٕ باقٕے تہِ ٲسۍ تَتہِ تہٕ مےٚ دیُت پرٛوگرام ووگرام اوسُس بہٕ دِوان تہٕ مےٚ گوٚو یہِ بَڑٕ شوق ییٚلہِ مےٚ لُکو حوصلہٕ اَفضٲیی کٔر ہُہ اَتھ کُن یَتھ کُن تہٕ یِمو دوٚپ نہ حظ أسۍ چھُ سون خاندان چھُ مُنسلِک ذٲکرِ سۭتۍ أسۍ چھِ مرثیہ پَران تہٕ لہٰذا کَر ژٕ اَتھ سۭتۍ تہِ 8مہِ منٛزٕے ترٛووُ تۄہہِ 8مہِ منٛز 9مہِ کھوٚتُس بہٕ مےٚ ترٛوو اَمہِ پَتہٕ ہیوٚکُس نہ گرٕ گوٚو نہٕ مےٚ حوالہٕ کینٛہہ بہٕ لوٚگُس پَرنَس سۭتۍ حالانکہِ بہٕ اوسُس مروجہ تعلیٖم سۭتی اوسُس بہٕ پَتہٕ ہُہ بیٛاکھ اِسلٲمی تعلیٖم تہِ کَران دیٖنی تعلیٖم اوس اَسہِ بٕڈِبب ماجہِ بٕڈِبب سُہ اوس تھدِ پایُک تہٕ سُہ اوس یہِ اَسہِ تَمہِ گرسٕے منٛز دیٖنی سکوٗل اوس ییٚتہِ مگر یِتھ پٲٹھۍ ٲسۍ نہٕ ییٚتہِ کینٛہہ یِتھ پٲٹھۍ میون بٕڈِبب اوس سُہ اوس واریاہَن پَرناوان تٔمِس ٲسۍ دوٗر دراز علاقو پٮ۪ٹھ ٲسۍ تٔمِس نِش یِوان تِم ٲسۍ تٔمِس نِش فیض مروج تعلیٖم چھو تۄہہِ 8مہِ تام پٔرمٕژ مروج تعلیٖم 8مہِ پاس پَتہٕ چھِ دیٖنی تعلیٖم کٔرمٕژ اَسہِ حٲصِل روٗدُس بہٕ اَتھ سۭتۍ دوٗر ما پیٚو کُنہِ جایہِ گژھُن سُہ دیٖنی تعلیٖم حٲصِل کَرنہٕ دیٖنی تعلیٖم حٲصِل کٔر اَسہِ أتی باقٕے یِم زَن مطلب کِتاب آسہِ کینٛہہ آسہِ اَسہِ اوس فادر واریاہ شوقیٖن سُہ اوس مےٚ اَنان یِم کِتابہٕ تَتھ منٛز چھِ جامعہ بٲسِم سۄ چھِ مےٚ پٔرمٕژ بیٚیہِ ٲس کٲشِر کِتاب ٲس سۄ چھِ مےٚ پٔرمٕژ تہٕ باقٕے ٲسۍ تَتھ منٛز واریاہ کِتاب آسمہٕ تَتھ منٛز
पत्त गो मे पानस ति शौक तो लेकिन पोंसच ति कमी कहें फादर ओस इंशाल्लाह सह ओस करान मेहनत मशक्कत तो मगर सह ओस अगर मे गसे कह किताब कुन जाए नजर तल मे ओस अना सह किताब ज्यादा खोत ज्यादा ओस तह गरस मज माहौल अमे फन ज़ाकिरी ज़िक्र अहले बैत पन्निस खानदानस मज तो माज खानदानस जन मामू कबील अस मज यह खानदान अत यह ज़िक्र अहले बैत ज्यादा पहन यह ओब चोप वरासत यह परंपरा वरासत अस मोल त ज़ाकिरी सती तो तम तस कुरान पोर्मुत बाकी किताब विताब आसन पर्म तो तम सुन मोल यह जन फादर सुन मोल तमिस वन सईद महमद तो सह तिमन दोहन अंजुमन शरी की तरफ सह बाकिन दूर दराज इलाकन मज सोनावारी मज तम वनकस बुजुर्ग जन स्टूडेंट तिहद तम पारान वारान तो तमो हेचन तम वनकस अगर बह तौर गस वन मे बुड़ बब सुंद अप्रोच तथ इलाकस मज तम तम सने नजर मे वुचान तिमन मोन क्या एहसास अगर आव योर आव ये नजर बराबर मज नजर बराबर तो यह जन तम सुंद मोल सईद अकबर सह आग सबनिस खानदानस मज सईद अहमदनिस वक्त मरहूम आगा सईद मुस्तफा सन फादर जन सईद अहमद तम सिंदिस वक्तस मज तम मरसी पारान लेकिन यह खानदान यह परंपरा अथ तो वन मान सतन गो यह बह लोगुस बदलिस कारस मज तो मे गई लुकन हज हौसला अफजाई गई मे अत मज तो दौरान कर मे पन कलाम बह कह लेखान यमो तथ पे कि तुम पन मेहनत सह कित पे बो तुम कि कस मेहनत तुम कर्म अत मज तो रिवायती तौर यम जन अस मरसी ये पान ज़ाकिर मजलिसन मज इमाम बारन मज बनान मजलिस तो यम ज़ाकिर तिमो मरसी पान यम जन अस प्रानो मुसन्निफो प्रानो बुजुर्गो तहरीर थम कर वनित थोमुत कलाम तो सह खूनी जिगर तमो थोमुत जमा कर तो थोमुत ब्रोह कन मगर वनकस ये सात वो तिमन मरसियन मज हना कुन कुन जाए तहरीफ गम सह गो कौशुर जन कौशर अल्फाज यम जन तम तुलनस त्रावनस मज फर्क गछान अगर अख लफ्ज करो इस्तेमाल सर ताल सर नुमरावन लेखो अगर सर ताल अत हेको पर सरतल तो सर ताल मानियस मज गि आसमान जमीन फर्क माने राय इथे पे यम जन तम मरसी तम लिखित वारिया असल तम तहरीर कर वारिया असल मगर शायद अस लोय खोय वन कौशर सतन तिथ कह हेकान तम समझित तम अल्फाज कह तो सह समझन जरूरत तो यह फन ज़ाकिरी हुंद शौक वनो अत कह बल्कि यह वरासत यह मीज तुम अतनसै तो तमो प्रानो मरसियों मज कचा मरसी आसन तम यम जन तुम पारान मजलिसन मज चाहे गामस मज या बदल कुन जाए माशाअल्लाह यह जन तुम गोडनेथै यह हेस दितुक यह जन प्रानो मुसन्निफो सानो मजमून वनमुत तथ मजन तमो ज्यादा पहन कह अक जबान सो गई यह जन अजिश इंग्लिश जबान तथ मज कह बाकी यह जन वारिया जबान इब्रानी जबान तुर्की संस्कृत फारसी उर्दू कौशुर तथ मज इन जबान मज वन यह जन अजुक ज़ाकिर तम प्रान मजमून पारान प्रान मजमून मज यम सात कह लफ्ज तुथ आसान अत गई ज़ाकिरस नॉलेज आसनी युस यह एक्सप्लेन करे कि बह वन यह वनकस बोजन वल तम थग मियारिक हुशार पढ़ा लिखा तो तम वन अगर अम प्रान मुसन्निफन यह मजमून वोनमुत यम सात यह पारान पारान गसान कुन अल्फाज नश वातान तो पत यम सात यह तिमन वन यह हसा यह अल्फाज इत पे ये अंदाज इत पे तुम बयान करो पन्निस कलामस मज कि सरतल अख माने सर ब्याक तल यानी सर बोन कुन ब्याक सरतल यह जन आम बान सरतल तो इत पे वारियाहन मजमूनन मज तिम अल्फाज यम जन अजकिस यह जन ज़ाकिर अमिस पज़ वारियाह कोशिश करें तिम लुकन ताई वातनावन ताकि तिम गसन खबरदार अत मज कोर वनो तुम कि कत्या मजमून प्रान मजमून वारियाह तथ मज मजमून खामोशी यह जन अब्दुल्ला सबन वन मज
तो तथ मन मजमून रेसमान जन मुंशी साहबन वनमस तो मजमून क्या वन सरीर नजर इथे पटन वारिया मजमून तम यम जन मे वनकस जहनस मज ज्यादा ना ज्यादा तकरीबन 40-45 मजमून मे वनकस यम जन हमदनात तो यम जन बाकी मजमून कुन जाय आम पेवान मजमून अमिस आलिमस पेवान तिथ पे बह तथ जाय बंद गसित तिथ पे हेक बह कुन ति मजमून मज तमिस वार दित तिथ पे हेक बह बंद गसित कम तुम मजमून वन जन हमदनात मदा सत तिम 30-40 तिम हेको पर कुन जाय हेको पर मजमून अलग अलग मजमूनस अलग अलग वजन अलग अलग तरीक तौर तरीक तो यह जहनस मज जमा थावन यह बड़ काम यम जन यथ वक्तस मज मे लाज मरसी परनी यह मान ख्याल 60-70 सन 1960-70 गो सदा अर्दा बहर तकरीबन तिकाज मे आव पानस लकटस खानदर कर 65 मज कोर मे खानदर तो मे यह अत कुन मे त्रावान ज्यादा पहन तो पत लोगस बह अत कुन तिमन दोन जन आज मोबाइल कुन जाय रटान कह मरसी रटान कह तो अस ये गामस मज टेप रिकॉर्डर अकिस ठीक तो पत बह करान कोशिश बह बह अन्ना टेप रिकॉर्डर बह बोज हा यह मरसी यह मन हा तो मे मोल वारिया शौकीन तो तम क्या कोर तथ वक्तस मज रॉपिस 5-8 तम क्या कित पे कोर्मुत तम ओन मे टेप रिकॉर्डर 60 लगभग 60-70 कत तम ओन मे टेप रिकॉर्डर सह तो पे तथ केस्ट लागान बह सह बोजनान इत पे फल वो फल पर्मस फल जकरा मरसी पर्मस अत दौरान गो मे शौक असली जन मे इब्तदाई शौक गो पत मरसियन बह न्यूनस मल पानस सत मरसी हबग आरमपुरा मरसी तो यह अम सात ज़ेर क़यादत अत मौलाना इफ्तिखार हुसैन अंसारी साहब अत मजलिस अल्लाह ताला करिस मगफिरत रहमत सान असलाफन सान पत मोन मोल अत जाय वथा हाजिर खसुन तथ वन शालबोन अपर जन आज चूंकि आज तप गाड़ी पकान सह गाड़न मज वत कह सह लकट वथा तो अम न्यूनस बह अपर यह पकना अकिस जाय मे तेजी पान बोस क्या मे तेज पान दोपन मुसफ़ सा वो मरसी पानी अम सं मरसी मे ज्यादा शौक पक जल्दी पान बरह अम न्यूनस खा मजी बह पकुस तेज अल्लाह ताला कर तमिस मगफिरत रहमत करनस बोड सरमाया सनिस कौमस मज बोड सरमाया तो अम पे गई बह वात अमिस मेस फादरस बड़ शौक अम सं मरसी बोजन ज्यादा गसान अम सं मरसी बोजन अम सन यह आसे तो युथ अत वल वत यह पान मजमून अब्र बहार तो यह वोतमुत अत मिसरस पे दीज नाव वन मरगस अमिकस शाख बरकस यस यह बरचा सह थोवन वारे मर्ग सत जिंदगी सपनान वबालो मर्ग सत छनान संगरो यह अत मिसरस पे वोतमुत वो युथ मजलिस मज आव मल त्रो मे थप यल तो यह वोत थोद यह दिवान बुथ यह करान गिरिया यह वनोक तकरीबन वनोक 5-10 लटि अत हबग आरमपुरिस मज मजलिस तो अत कुल अख बोन तो अम अत थर दिम तो अम वोन यह मिसर ये अत मिसरस पे तो अत गो वारिया गिरी बह सनान यह मिसर तो मे रोज जहनस मज पे बेकिस जाय मजलिस अहमदपुरिस मज तो अमिस कम तान फरमाइश कर्म पर सा यह अब्र बहार बह वोत्स मलिस अम मे अहमदपुर गो मरसियन मगर गो सुले अत वोत मुस्तफा सोई वोत थोद यमो पोर तुल वन जना अच दोजदारन यम अब्र बहार जन वदन जार जार दिल मज चश्मो खालन लालो हारन दुर शाहवारे तो यह रोद मे जहनस मज
زبردست ذہنس منٛز روٗد مےٚ یہِ زن گوٚو مےٚ اَمہِ ساتہٕ یہِ میٲنِس دٮ۪ماغس منٛز گوٚو یہِ ٹیپ زن تہٕ ییٖژاہ ٲس مےٚ اَمہِ ساتہٕ میموری تہٕ مےٚ لوٚگ نہٕ پتہ کہِ مےٚ کِتھ پٲٹھۍ یہِ چھُ پران مِثرٕ مےٚ چھُ گژھان یہِ کوڈ أمۍ سُنٛد اکھ مِثرٕ پرُن مےٚ چھُ گژھان کوڈ پتہٕ چھُ اَسہِ ییٚتہِ یِتھٕے پٲٹھۍ محفِلا اکھ تہٕ بہٕ چھُس شامس بٲگٮ۪ن اوسُس بہٕ گژھان أمِس اَسہِ اوس یُس یہِ پنُن مام چھُ اَسہِ حاجی محمد امیٖن صٲب یِم ٲسۍ واریاہ تھدِ پایِکۍ ذٲکِر تہٕ یِمن نِش ٲسۍ شامس بٲگٮ۪ن یِوان باقٕے یِم زن اَتہِ ییٚتہِ گامندرس منٛز یِم ٲسۍ اَمِکۍ شوقیٖن آسان تِم ٲسۍ أمِس ونان حٲج صٲب فلٲنۍ مضموٗن منٛز پر تہٕ مرثی مِثرا یہِ اوس پران اَتہِ چھُ یِتھٕے پٲٹھۍ مےٚ بہٕ چھُس لۄکٹُے تہٕ بہٕ چھُس تہٕ تانۍ ووٚتھُس کُس تانۍ دوٚپنَس ہے فلٲنۍ جایہِ اوس مُصطفیٰ صوفی تہٕ تٔمۍ ہسا پوٚر ابری بہار تٔمۍ حظ پرکھ نا مِثرٕ مےٚ آو ذہنس منٛز مےٚ دوٚپ مگر ٲرکھ چھُم وسان مےٚ دوٚپ بہٕ کیٛاہ کرٕ تہٕ مےٚ دِژ کرٛیک وۄنۍ دِنا أسۍ چھِ دوس دارن یِم ابری بہار زن وتن زن مےٚ ووٚن یہِ وزنہٕ سان تہٕ یہِ حاجی محمد امیٖن ووٚتھ تھوٚد أمۍ روٚٹنَس بہٕ نالہٕ متہِ أمۍ کوٚر مےٚ ڈٮ۪کس میوٗٹھ یِم گٔے واریاہ مُتٲثر واریاہ تہٕ یہِ ذہن ییٚمہِ ساتہٕ گٔے یِمن تہٕ یِمو دوٚپ ماشاء اللہ ژٕ کِتھ پٲٹھۍ مےٚ بہٕ اوسُس مٲلِس سۭتۍ یِتھ پٲٹھۍ احمد پوٗر تہٕ تَتہِ پٔر مصوٗفی پوٚر تَتہِ یہِ تہٕ مےٚ گوٚو بہٕ گوٚوُس بڑٕ اَتھ منٛز تہٕ یہِ گوٚو مےٚ ذہنس منٛز تہٕ ابتدٲیی چھُ مےٚ ییٚمہِ ساتہٕ بہٕ مرثی پرنہِ ووٚتھُس تہٕ مےٚ اوٚن گۄڈنیُکُے ابتدٲیی مضموٗن چھُ مضموٗنہِ ابری بہار تبرکن اگر یہِ وزنس منٛز وۄنۍ زنا أسۍ چھِ دوس دارن یِم ابرے بہار زن ودان زار دِلہٕ منٛزٕ چشمو کھارن لالو ہارن دُرشا یُس یہِ مرثین ہُنٛد سلسلہٕ چھُ یہِ چھُ تَنہٕ پٮ۪ٹھ روٗدمُت جٲری تقریٖباً آسن وۄنۍ گٔمٕتۍ تۄہہِ تہِ 30-40 ؤری 30-35 ؤری گٔے زیادَے اَتھ سۭتۍ مرثی مجلسن منٛز پران تہٕ یُس یِم مُختٔلِف جاین مجلسن مرثی چھِ یِوان پرنہٕ تہٕ نوجوان پُے یۄس زن چھِ حظ تۄہہِ ما باسان یہِ چھُنہٕ تیوٗت رٲغِب سپدان اوکُن کینٛہہ یہِ زن پرٛٲنۍ یِم زن ٲسۍ سٲنۍ بُزرگ تِمن اوس اوکُن زیادٕ پہن لایق اَتھ چھا سمجھنس منٛز کینٛہہ دِقت یِوان کِنہٕ کتٮ۪نسن چھِ کمی کوتٲہی روزان یہِ چھا ذٲکِر سٕنٛز محنت یۄس چھِ سۄ چھِ واریاہ زیادٕ آسان تٔمِس سُہ ما چھُنہٕ ہٮ۪کان پننہِ آیہِ سۄ محنت کٔرِتھ کہِ یِم انہاکھ بہٕ اتھ یُس زن یہِ فٲضُک دٔریاو چھُ اتھ نزدیٖک جناب یہِ چھُ واریاہ اصٕل کوسچن چھُ واریاہ ٹھیٖک یہِ تہٕ مسلہٕ چھُ یِتھ پٲٹھۍ کہِ یِم زن أزِکۍ نوجوان طبقہٕ چھُ أزیُک نوجوان طبقہٕ چھُ لیکن تِم اُستاد یِم زن ٲسۍ تمہِ وقتٕکۍ اُستاد ٲسۍ تِمن نِش ٲسۍ پرٛٲنۍ تمہِ وقتٕکۍ جوان ووان یِوان تِم ٲسۍ آسان مختلف کٲم کران تتھ منٛز ٲسۍ تِم فردٕ کٲم ٲسۍ کران پیپر مٲشی ٲسۍ کران یا باقٕے کٲم ٲسۍ کران تِم ٲسۍ اِکوٹ آسان بِہِتھ اَتہِ اوس ماے محبت آسان تِم ٲسۍ یہِ پتہٕ أمِس ونان أمِس اُستادس تل سا فلٲنۍ مضموٗن تُل یِتھ کٔنۍ اوس یِمن ژاڈٕ واجنہِ سارنٕے گژھان یہِ ذہنس منٛز گژھان پتہٕ ٲسۍ یِم ییٚلہِ یہِ ذٲکِر تھوٚد وَسے یِم ٲسۍ سٲری آسان اَتہِ مجلِس منٛز یِتھُے یِم پران ٲسۍ یہِ مضموٗن ہُم ٲسۍ أمِس أنٛدۍ أنٛدۍ آسان یِم ٲسۍ دٲیرس بیٚہوان تہٕ یِتھ کٔنۍ اوس مقبوٗلیت ییٖژاہ گژھان یِم زن بوزن وٲلۍ آسان تِمن اوس واریاہ شوق گژھان تِم ٲسۍ دپان نسا أسۍ تہِ کرہو اتھ سۭتۍ تہٕ یِتھ کٔنۍ یِم زن پسخان ونو أسۍ پسخٲنی ییٚلہِ کران ٲسۍ امہِ وقتہٕ تِم چھِ وٕنکیٚنس ذٲکِر تہِ
बिल्कुल تِم ٲسۍ پَس یِمو پَس خٲنِل کٔر اَصلی چھُ یُس زَن اَتھ فنَس منٛز گۄڈٕنٮ۪تھ پَس خٲنِل کَرِ أکِس ذٲکرَس پَس خان روزِ تہٕ سُے چھُ بَنان پَتہٕ ذٲکِر تٔمِس چھُ یہِ اَمیُک مرثی ہُنٛد اکھ تُلہٕ تراو اکھ مرثی ہُنٛد تُلہٕ تراو تُلُن کِتھ پٲٹھۍ تراوُن کِتھ پٲٹھۍ حالانکہِ وزن چھُ سٲلِم یہِ چھُ اَتھس تانۍ اَتھس تانۍ یِہوے چھُ ہاوان کِتھ پٲٹھۍ چھُ تُلُن یَتھ چھا دب دیُن یہِ چھا سیوٚدُے تراوُن کِنہٕ یہِ چھُ دب دیُن وزن آسہِ کانٛہہ کُنہِ مرثی چھُ کانٛہہ سپوز کانٛہہ گۄڈٕ چھُ برخاست پتہٕ چھُ دُمبال یہِ چھُ دُمبال پیٚوان کُنہِ مضموٗنس چھُ تھوٚد پیٚوان یہِ اوس أمِس ہاوان نسا یِتھ پٲٹھۍ ذرا روٗزِو تھوٚد پہن ؤنزیو تکُر پہن ؤنزیو پتہٕ روزیو نرم پہن یہِ اوس ہاوان یِتھ پٲٹھۍ تہٕ اَوے چھُ پیٚوان ذٲکِر یِم زن ذٲکِر حضرات چھِ تِم چھِ اَتھٕ سۭتۍ ہاوان یہِ چھُ اصلی وزن یہِ چھُ اِشارن ہُنٛد آ ییٚمہِ انداز چھُ فن ییٚمہِ انداز چھُ کُنہِ جایہِ چھُنہٕ دب کِہینۍ تتھ چھُ سیوٚدُے تراوُن کُنہِ جایہِ چھُ دب تتھ چھُ ہاوان تِم یِتھ پٲٹھۍ دب ہسا چھُ دیُن اتھ فنس منٛز یِم زن مُختٔلِف زٲوِجار چھِ عام پٲٹھۍ کرو أسۍ کتھ یِم زن نوجوان دوس واریاہ چھِ اللہ تعالیٰ ہن خۄش قٕسمت کٔرمٕتۍ حظ تِمن چھُ شوق کہِ أسۍ تہِ ہسا پرہاو یِم مرثی یِم زن نٔے آسن تِہنٛدِ خٲطرٕ کیاہ چھُ تُہۍ یژھان فرماوُن کہِ کِتھ پٲٹھۍ ہٮ۪کن تِم امیِکۍ زٲوِجار یِم زن چھِ مرثین ہٕنٛدۍ سمجھِتھ بہتر پٲٹھۍ یُتھ زن تِم تہِ پتہٕ اتھ فنس منٛز کمال ہاوان واریاہ اصل چھُ أزیُک جوان چھُ واریاہ تہِ خۄش قٕسمت کہِ تٔمِس چھُ وٕنکیٚنس اتھ ونو اکھ میٖڈیا چھُس برونٛٹھ کنہِ سہوٗلت چھس واریاہ سہوٗلت چھس واریاہ فیسلٹی چھس یعنی کہِ زن یِتھ پٲٹھۍ اَسہِ اوس أکِس برخاستس پیٚوان أکِس جایہِ وزن رٹُن پتہٕ اوس دُمالس پیٚوان بیٚکِس جایہِ رٹُن پتہٕ اوس پیٚوان ٹیپ نیُن تہٕ پتہٕ بعضے اوس نہٕ آسان ٹیپ تہِ ایویلیبل کِہینۍ تہٕ پتہٕ یہِ اوس أتی روزان ذہنس منٛز تہٕ رٲژ چھِ مےٚ راوٕرِ منٛز کینٛژن جاین 2 دۄہ 3 دۄہ دِتمٕتۍ مےٚ تہٕ یِتھ کٔنۍ اوسُس بہٕ انان تورٕ پتہٕ اوسُس وتہِ ییٚلہِ بہٕ پکان اوسُس یا گاڑِ کھسان مےٚ اوس صرف آسان ذہنس منٛز یی ہُمۍ کِتھ پٲٹھۍ ووٚن یہِ وزن ییٚمۍ کِتھ پٲٹھۍ پتہٕ ییٚلہِ بہٕ شۄنٛگہٕ ہا تہٕ مےٚ ٲس نہٕ تقریٖبن ٲس نہٕ مےٚ بوٗزِو تقریٖبن 2-2.5 گنٹن ٲس نہٕ مےٚ نیٚنٛدٕر یِوان کِہینۍ یُس زن بہٕ بسترس منٛز اوسُس باسان یہِ تہٕ تتھ دوران اوسُس بہٕ کران مےٚ اوس واریاہ یُس زن اسہِ مدر چھِ سۄ چھِ اسہِ حیات تٔمِس چھُ وٕنکیٚنس سۄ چھِ شامس بٲگٮ۪ن بیٚہوان سُہ اگر بہٕ مِسرٕ ونہٕ سُہ چھُ ونان فلٲنۍ جایہِ ڈوٚل سُہ چھُ ونان فلٲنۍ جایہِ ڈوٚل توے کوٚر نہٕ مےٚ عرض کہِ یِم زن سٲنۍ بُزرگ چھِ سۄ چھِ تِمن چھُ یہِ روٗمس منٛز چھِ مگر نوجوان پوٚے یُس زن چھِ تِمن چھُنہٕ اوکُن تیوٗت مٲل کینٛہہ یوٗتاہ آسُن گوٚژھ کیازِ یہِ چھُ اکھ فن اکھ اتھ چھِ یہِ چھِ وراثت اکھ اتھ چھِ رٲچھ کرٕنۍ أسۍ ونو نہٕ کہِ نٔیِس زمانس سۭتۍ چھُ نوِ وقتہٕ نوٮ۪ن طور طٔریٖقن پٮ۪ٹھ تہِ پکُن آز چھِ نوا خٲنی سپدان سُہ تہِ ٲسۍ أسۍ کٲشِر پٲٹھۍ نوا کران برونٛہہ کالہِ زیادٕ پہنتھ آز چھِ وۄنۍ پتہ اردوٗ تہِ آز چھِ وۄنۍ انگریٖزس منٛز تہِ نوا کران کانٛہہ حرج چھُنہٕ اَسہِ چھُنہٕ اتھ منٛز اعتراض کہیٖنۍ تہِ مگر یُس زن سُہ وراثتی اَسہِ فن چھُ وراثت چھِ یہِ گژھِ نہٕ أسۍ مٔشراوٕنۍ کینٛہہ کیازِ ییٚمۍ تہِ پنٕنۍ وراثت مٔشرٲو تٔمۍ مٔشرو پنُن وجوٗدٕے تہٕ اتٮ۪نس چھُ اسہِ یُس زن اسہِ سٲنۍ بُزرگ چھِ تِمن چھُ اسہِ دیُت واریاہ تہٕ اتھ فنس منٛز یُس زن یہِ ذٲکِرِ ہُنٛد فن چھُ یہِ چھُ مُقدس فن اتھ منٛز گوٚژھ تیُتھ پاکو صاف روزُن یہِ خاص پٲٹھۍ ذٲکِر تِکیازِ سٲرٕے ذِمہٕ دٲری چھِ أمسٕے پٮ۪ٹھ آسان سارے نظرٕ چھِ أمسٕے کُن آسان أمۍ سٕنٛزِ زٮ۪وِ یہِ نیرِ سُہ گوٚژھ أمۍ سُنٛد پھیلہٕ تہِ آسُن تہٕ کول تہِ آسُن أمِس گوٚژھ نہٕ اکھ کول تہٕ بیٛاکھ پھیلہٕ آسُن کِہینۍ تہِ حظ تِکیازِ پتہٕ چھُ اثر پیٚوان یِم زن أمۍ سٕنٛدۍ یتھ عام پٲٹھۍ ونان چھِ أسۍ پژھان تِمن پٮ۪ٹھ عام لُکن پٮ۪ٹھ تہِ اگر أسۍ ونو کہِ یِہوے فن چھُ حظ یہِ ذٲکِری ہُنٛد فن یہِ چھُ محبتِ اہلِ بیت علیہم السلام ییٚمِس آسہِ حظ تہٕ تٔمۍ سٕنٛدِ خٲطرٕ چھُ یہِ ساروی کھۄتہٕ بوٚڑ سرمایہِ اتھ منٛز کُنہِ قٕسمٕچ لالٕچ تھاوٕنۍ تہٕ بہتر روزِ نہٕ سُہ کینٛہہ تہِ حظ کُنہِ تہِ صوٗرتس منٛز تہٕ اتھ مرثی ہٕنٛدِس فنس منٛز کٔمۍ کٔر تۄہہِ زیادٕ پہنتھ تربیت مرثین ہٕنٛدِس فنس منٛز ییٚلہِ بہٕ پننہِ یِم زن اسہِ پنٕنۍ فادر اوس پران مرثی کینٛہہ مرثی اوس پران تِمن ہٕنٛدۍ اُستاد بنیٛامہِ تہٕ ییٚمہِ ساتہٕ بہٕ نٮ۪بر دراس تہٕ اتھ منٛز ٲسۍ مرحوٗم آغا سید عباس ژندٕپورہ یِمن سۭتۍ اللہ تعالیٰ کٔرنَس مغفرت رحمت عطا کہِ تِہُنٛد چھُ اَسہِ واریاہ تِہُنٛد چھُ مےٚ واریاہ تِم چھِ مےٚ واریاہ اُستاد روٗدمٕتۍ تِہُنٛد چھُ مےٚ واریاہ کہِ تِمن سۭتۍ بہٕ ییٚمہِ ساتہن کُنہِ تہِ محفِلہِ منٛز چھُ آسان تِہنٛدِس ناوس پٮ۪ٹھ چھُس بہٕ دروٗد سوزناوان فاتی پرناوان تِکیازِ تِمو چھِ مےٚ زبان دِژمٕژ تِمو چھُ مےٚ یِتھ پٲٹھۍ أکِس جانور أکِس بچس چھُ آپراوان آنٛپہٕ دِوان تِمو چھُ مےٚ آنٛپہٕ دیُتمُت تہٕ تِم ٲسۍ مےٚ اتھ منٛز واریاہ
रहबरी करान तम हर लफ्जस में रहबरी करान कित कन गस करन हालांकि तम वथुन कित पड़ गस मजलिस मजन थोद पत दुआ कित पड़ गस मंगुन कत तरीकस मज ग दुआ आदाब मजलिस क्या इम सोर छ दितमुत तमो जनाबो तिम उस्ताद वो तिम ये पे बडगाम जिलस में रोजान तो वरमल जिलस में रोजान यह दूर वारिया पान वन मगर यह शौक मर्सियन हुंद यह शौक तो यह नजदीक अन्नावान यह कह उस्ताद मे बस यह मे वारिया उस्ताद यह मे जहनस मज उस्ताद यह मे मंगनावान अगर यह तिमन दोहन फोन कस कहीं क्या यह अगर गए कुछ जाए पे मे नफरस शेश थाना तमिस दप फलन जाए यून पे मे निवान यह डलस मज तत अगर पढ़े मरसी पे मे थाना ब्रो पे थोद वहान दपान सईद अल्ताफ सन 2 मिसर पर सा मरसी पानस पे मे पर्नावान यह मरसी 2 मिसर मे पर्नावान या पानस ब्रो पर्न मे पानस पे पर्न मे इत कन गोस गो मे वारिया यह चोल मे सो शाप वहम सह चोल मे तो यमो पर्नोस बह मजालिसन मज सारे खुद बोड़ चीज ना इंसानस यह कि यस तम सह शुरू कर तथ मज गि कुछ किस्मुक वहम यून थवन कहें तो बे तुत तथ फनस मज पान कोशिश कर गस पानस वयुन पानस नजर ये चीज़ पे पान नजर आ तोकुन गि कदम त्रा जरूरत तो यम जन तुम मुख्तलिफ जायन मजलिस मज गसान या वारियाहन ज़ाकिरन हज जन मरसी तह बोजम ये जिक्र करो पान सईद अब्बास सबन या मुस्तफ़ा सोफी सबन अल्लाह ताला करनक मगफिरत तो बेम बाकी ज़ाकिर तिमन तह नाव याद तिहंद सारे खुद मुतासर कम ज़ाकिरन तुम कर्मति सारे खुद मुतासर बह कोर्मुत अमे मुसरफ ये मजमून पान बह त्रावान अम सद यीतिस कालस जनती ये आलम गो तीतिस कालस बह अम सद जिंदगी कुन नजर त्रावान अम सद एज कुन नजर त्रावान तो यह अत एज मज सो आलो दिवान तो दोहा बनो बह शौकन गोमुत गोंड हसी बट मजलिस तो अत वोत यह थोद अम तुज मजमून सयादत तो मजमून सयादत मज वन अम क्रेक युथे अम क्रेक वो अम सद बचन मुश्ताक सोबन अम फिर यह क्रेक ये अम क्रेक फिर तो यह वुत्रिया अम सद क्रेक कह तो अम लगानस क्रेक दोपनस तमो पस खान मोद यम अत क्रेक फिरहान तम पस खान मोद यम अत क्रेक फिरहान तो इत कन बह दपान खुदाया अत एज मज युथ आलो यह दिवान अमि अंदाजुक आलो दिवान अमिस कसा अल्लाह ताला यह इनायत कर्मस तो यह अमि अंदाज परान मरसी तो मे शौक बढ़ान ये कुछ जाए मजलिस परान मे शौक गसान ये फनस सज मुंसलिक रोज क्या ज़ाकिर सद मतलब हल्क मुबारक मज इस आवाज़ नेरान वन तमिस वन तो लुक लुकन वारिया त्यूता असर गसान नजर इनायत मौला सुंद वारिया गसान इंसानस असर तो पत पोर तम एक दो मजमून इकबाल ये तम पोर वारिया पोर तम वारिया तथ मज किस्सा इमाम ज़ैनुल आबिदीन अलैहिस्सलातु वस्सलाम सो जिक्र कर मे गो वारिया शौक अम इकबालुक तो मे रोट यह जहनस मज चूँकि अम विज मे टेप रिकॉर्डर ते अम विज मे कैसेट तो बह अगर कुछ जाए कह ज़ाकिर पढ़े मरसी पे बह अमिस कैसेट अनान कर बड़न बड़न उस्तादन बह दपान बह बोजा तक जन असली वजन मजमून सह फ़िरक़े कदीमुक वारिया फ़िरक़े कदीम जन वजन अमुक वजन यह अत दिक्कत कुन सही कत कि हाजी गुलाम मुस्तफ़ा सोफी सब अल्लाह ताला करनक मगफिरत तिज आवाज़ मज सहर मेचर कि सह आवाज़ वनकस अगर इंसान हना साम हे तो खलवत
खलवतस मज बेह बेशक बासस कि पज पे मैदान मज यह आवाज वन गूंजान गूंजान सो आवाज गस खत्म कहें बार कहें त बल्कि सह रोज जिंदा बिल्कुल तो यह अल्लाह ताला सं इनायत आसान तमिस कर्म इनायत तो तवे तुहद फिरान मुख्तलिफ जायन आज तो ये वुचान यम मरसी पर्ने तो तह पर वनस तामत वारियान जायन मरसी वारियान मजलिसन मजन या शबन मज गसान दावत वातान तह कह विज मा सह कुन सात गम कि दोयो तरफो त्रेयो तरफो वोत तह दावत तो तह करो खास सिलेक्शन कह तथ मज कह नजर कि यह सा मे पन या यह सा मे यथ पे जिंदगी मज मे रोदमुत हमेशा के लिए पन मौकूफ क्या दावत यम सुन बिल्कुल तम सुन दावत मौला सद तरफ बिल्कुल बिल्कुल बेशक फर्क कहीं तह फरमो बजा मे गो अक लट गो मे दावत बैक वक्त गो मे 3 जायन दावत मगर ये मे गोडनेथ दावत कोरमुत सबसे पहले मे गोडनेथ दावत कोरमुत तो तम मे कोर तम सुंदे एक्सेप्ट ठीक तम पत आव ब्याक दावत तमिस वन मे रटित दावत अगर चे चेंज करक तो बह हेक यित बेकि ब्याक त आव दोपन ना मे अथ पे कर दाव अथ पे यह शब मे तो ऐ जरूरी यून मे दोपस बह हेक यित कहें तो बह फलन जाए मे दावत मे थोमुत तम दावत तो इत कन रूद कि बह गोस गोडनिकस शब वलिस तो हुमिस रूद यूता इश्तियाक मोन कि तम सोज मे पत गाड़ी तम सोज मे गाड़ी ना ऐ यून मे पर तत पे तमें लेट पर मे तकरीबन 2-2 घंटे पत पर मे तत मरसी इत कन रूद यह तो इस जन मे बेक तुर दावत तमिस हेकुस बह बेकि इलाकुक नफर तमिस हेकुस बह वत कि मगर यह जन मे गोडनिकस इलाक वलिस ये मे गोडनेथ फोन कोर्मुत अम्स मे दितमुत अम्स मे दावत दितमुत तो कह मजलिस तह जहनस मज यथ मज तह पानस बासो सो कैफियत गई पैदा यस पत जह मश तह इन 3-5 वरियन यमन मजन मजलिस कह अत ज इलत अकिस मजलिस मजन गोस बह कि मे पोर तत मजमूनी खामोशी मजमूनी खामोशी मजन पारान गोस बह तो ये बह दर्दस पे वोतुस तो मे एक सैलन इल्तिमास कोरमुत मगर दर्दस मज पे मे याद युथ कन कोर मे दुआ शा मगर दर्दस मज पे मे याद अम सुंद इल्तिमास तो मे मोंग अति दर्दस मज अम सिंद बापत दुआ दर्दस मज मोंग मे दुआ तो पत यम सात बह गर आस सह मे दोपन ऐ करे मे इल्तिमास दुआ मे दर्दस मज पे मे चोन याद तो दोपन मे गो मुश्किल आसान गो यह दोयम जन 2020 मज गई गोस बह जियारत ईरान अराक तो शाम तो बह दिवसर मजलिस वो सफ़र तो बह अत मजलिस पान मजलिस मज तो गो गिरी जारी गई वारिया कर मौलाहन इनायत मौला सन इनायत क्या नजर मौला तो तत गई मोजस मज इनायत तो मे दुआ मंग तो दुआ मंगन पे पे मे याद कि मौला बह हर वक्त मंगान मे कर जियारत मौला नसीब तो वह ये मजलिस कसम मे कर दस्ती जियारत मौला नसीब तो बह मजलिस मकलो मे पर्थी नफरन कोर मे फोन अति सदन दो मे इत पे जियारत गसन समाइक तो यम चीज गई मे कोरम हम सिंद बाबत दुआ हालांकि सह वारिया बेमार ये जन वनो डॉक्टरन ये दुनिया डॉक्टरन त्रोमुत मगर तम डॉक्टरन त्रो न कह यमिस दुआ कोर तम डॉक्टरन त्रो न कह तम कोर तमिस सह अल्लाह ताला सज बारगाह मज तिहुन तो कबूल गि तेल गोहन ग कबूल तो इसलिए एतिकाद जियारतस मज बह पान मरस मिसर मे दुआ मंग अत बह मौला सुन सह मिसर पान तो यानी कि जन अम गो वारिया मुश्किल गो आसान अम मिसर सतन यह गो सह मिसर तिमो पर्नो बह 1-2 लट मगर तम मिसर सह मिसर गो वारिया मकबूल बछुस तसुन गुलाम ती छुम
गुमान करम सर मुश्किल आसानो क्या सिरातस तरोन करेम आसान दियम बरात नजात पा नोन ने नो महबो बत पन्न बर पेठ दिमस सदा जरूर दपस आग म्यान बलग कोर बानो आग म्यान्यो मेछन का आमला तोही निश manzur ama bu boznavat ak dastano agmyanyo meçgomot ustkhanın toksur tim Karbala-yı masih batı firano ये मिस्र परान परान करबलाई मुसीबत फिरान तो मे वन अत पत कस हजरत अब्बास अलैहिस्सलातु वस्सलाम सिंद तिम मिस्र जत्रे तो यम सतन मुश्किल हर अकिस आसान सपदान इंशाअल्लाह सानियन मुश्किलन सपदे आसान आमीन यम सातन रोज माशरस मजन जनाब ज़हरा सलामुल्लाह अलैहा यवान तो तमामन अम्बियान अवलियान वन तुम करो सा चश्म बंद बे करो सरखम तमें अंदाज पकान खातून माशर जनाब ज़हरा सलामुल्लाह अलैहा तो जनाब रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पन्ने कोर वनान सारी जमा गमत इन मायबन हंद खतर क्या करो वन तान दप बाबस खैरोन निसा बाबो में अच्छ बोड़ शफातोक सा मानो बाब
babo ösi anok şefi balagay fida nam Hazreti Abbas'ın Sıydımıyd şano Gurlac yav babo aminavı dostar maklanna babul havayej yasçıda Kah temsatı Fatıma Zahra Sinasayt ratima temazı Abbas dedilacıyor Yaman rıgoylen dağıtsayına Kemi patar tronak pahal Allah Teala yesten pratkınç yesten nasibas tim ziyaret mukaddasa İnşallah amin pan tutay ziyaret çok kırmızı haz zesas vuhas mı şu an tapız tutay nasibas ta yeti meclisin maz marsi paran ta pata taht jaye pakas petnu vatun yeti zikir karne seden meclisin mazan faz hasil sabdan ta taht jaye pakas petn kis kafiyet gasan bada Tuh mointo Yem satın Gordniyati starts vătis Ziyareti Masumay Kom Salamullahi aleyha Ta me os rozay pak bront kani Chonki me os ne pata gordnuk Me os ne pata ki yah chu rozay pak Ta pata yem sat me on Yemo da buk Busak da mais gso ziyaret buk ziyaret yaş nazdiki iş hortlas nazdiki ziyaret çoke Masumay Kom Salamullahi aleyha sun rozay mubarak çoke me bront kanich me Ta me rod ne tab ki मैं उस चूँकि किताब दे सत मैं उस फिल्म कि बदरास मैं कोर गसल वसल ओस मैं कोरमुत अम पद्रास मैं कोर ये फोर में क्या ना इसने दखूल पाने तो सास में रोत यूता अख्तियार कहें तो मैं कुनी जन तत अंदर कन तथ सहनस मज मरसी पर मजन जनाब मासूम कोम सलाम मैं रोत यानी बह गोस तथ वन सह सब्र गो लबरेज तो बह वोतुस तथ जाए तो तत पर मे मरसी कुनी जन मे कुस बोज तत कफिल तम सात कहें पत आस बह तौर तो यमो वोन मे कफिल क्या गो कस वगैरह मे ताबे तो पत द्राय कफिल सत्य पर मे पे मरसी अमि मर्गच तलखे जान ज़ैनब को बहरा यस खान गाववाय
हस गाँव फरथ करबला मैदानो बेकास वति पेट गया रानो मोहिबो आय क्या मुसीबत बेबज़ाय नबस तिमै फिरान बकोन छुस मारानो तमे वोद बस did babas thachas naribayen lelka no ama tasiyele panas вот vakti nazar doyçenit kovar asvo chano dapan as musafir pano dar dilo sare vay rot hay mazar chikond intizar myane no Yüzden ऐसे जिक्र कर तह फरमाओ कि जियारत मुक़द्दस है यस करो हज तो अत पेटन वतु तुम शाम ओस आखिरी पड़ाव युस जन वाकई करबला पत सपुद युस जन अत मिशन अमन सलामती हुंद युस जन मिशन पैगंबर रहमत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ओनमुत युस जन तथ खिलाफ हुकूमत शामन तुलमुत ओस कदम तथ खिलाफ युस जन शहादत पेश करना आए तमे शहादत आखिरी मरहल ओस पता शाम तो शामुक युस जन किल सह फतह करन ओस न लकट काम के तो तामत गो न सह किल फतह के बाकी यम जन जंग सपद अथ उत्तामत अथ दौरस मन जंग खैबर ओहद बाकी सफीन जमल सारे मज सपज कामयाबी मगर युस जन ये शाम हुकूमत यह फतह सपदम कहीं और तामत कर कोशिश पैगंबर रहमत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मौला अली अलैहिस्सलाम हज़रत इमाम हसन मुज्तबा अलैहिस्सलाम इमाम हुसैन अलैहिस्सलाम पान कोशिश कर कि शाम करा फतह मगर करबलास मज आए रुकाव न तती प्रवक शहादत
ये शाम कम कोर फतह जनाब ज़ैनब कुबरा सलाम अलैहा तिहुंद किरदार तिहुंद सु बजर थजर तिहुंद अजमत तिहिंज तिहुंद हौसला क्या उस तथ मुतलिक वन तो शामस मजन क्या छु कैफियत गसान यम साथ तथ रोज़े पाकस पठन छ वातान इंसान तकनस छ ये जहनस में दिवान कि युजन ये ता कयामत मिशन चलन वोल छ ये छ एमसी अजमत वाजन खातून ही बदौलत सॉरी जनाब अल्लाह ताला थैनोस तो सही सलामत मजमूनी जफरस मजन छ एक जाय वनमुत सवाल कोरुत क्रूट 2000 से कोर्स क्रूट सवाल युस क्रूट सवाल छ ये शामस मज इंसान वातान छ तो बोसस बोन यसन के ततिश कैफियत क्या छ गसान शामस मजन छ बोस दिवान अख नजर आसमानस कुन ब्याक सर जमीन शामस कुन दिवान नजर के बोस बोनो यसन के सुचुन कहा अगर संग दिल कोत आस मे छट नाल फरियाद छट मे तत ओस अस पन युजन अस सालारी कैफला ओस तम कोर मना दोपन नाइटस चीर गसन अस वत चूंकि अस वत तकरीबन रात सज 2:30 बजे बगन वत अस शामस मजन दोपन वनकस करजो न कहीं कोशिश सुबह लट करजो न कोशिश शामस मजन जल्दी गसने जियारत जनाब ज़ैनब कुबरा ईद कालन सुबह अस चाय वाय चमो तो असल पट नेरो अस गसल वसल थवो करित अस गसो रोज़े मुकद्दस निशन तो मे ताब कहें हालांकि बह जाना मे पी गसन कपर क्या तो मे रूद न ताब कहें बह रोद बह वोथस तो द्रास तो बह वोतस रोज़े जनाब ज़ैनब बस कर पान अत कपर नेरुन अत जाय नाक हूँ तो इन पुरस मे मक मे गसन जनाब ज़ैनब कुबरा सलाम रोज़ तो मे हायो तो तमो त्रो यल तो मगर तम मे वुचान यह क्या वनकन कह ज़ाहिर क्या तो मे तम वुचान ज नफर पक मे पते बह वोतस गेटस नश तो तत आय तम सारी दोपुक वनकन बंद यह हेक गसित कह मे वोद सही दोपुक वोन पन्ने जमाने मज दोप सुबह सुले ये सुबह 9 बजे गसान यल त्रो सुले तो मगर चूंकि वनकस मौका कहें तो बे ये कत पड़ बुझ मे ओन इन ज़ाहिर हिंद कश्मीर तो दोपुक सुबह यमो कोर प्यार मे यमो रोटस बह नाल मत मीट दोप मगर अस इजाज़त वनकस दरवाज त्रानस कह इत कन आज बह वापस बह वोस बे पन्निस डेरस पे तो मगर यह रोद मे एहसास कि बह अकेला नेरुन इथिस हालातन मज तो यह रोद वदान वोतस बह सुबह मे चाय चमज कहें कि जन कैफल ब्रोट वोतस बह अत जाए तो मे वो पे दोपुक क्या तो पे ये सात कैफलस मज आय और कैफलस मज तो अत पर मे कह मरसी अत वोनुक मे मरसी पर्ने अत वोनुक मरसी रोज़े जनाब ज़ैनब कुबरा सलाम अलैहा अत बह 2 लट पान मरसी ना अत मज पोर मे खामोशी हुंद पोर मे आज मे वन क्या दिल बर्दाश्त करान शामस मजन शाम करान शाम इंसानस नाल फरियाद सटी इंसान कत सटी तसली कहें क्या दुमुश्की किस बागस मजन अकेला जनाब ज़ैनब कुबरा सलाम अलैहा अत पे बाब सगीर पत वारिया दूर तो अख जनाब ज़ैनब कुबरा अत तनहाई मजन तो यह गसान इंसान अकिस ज़ाहिरस पार कर पन्निस पानस पार मगर क्या कर तो मे पे याद अत सह दरबार शाम ये शाम किस दरबारस मज वातनवुक और या मुकरम जनाब ज़ैनब कुबरा सलाम अलैहा तो कम अंदाज अम मुसन्निफन तह यह वोनमुत दपा अद यमाम हो सैनने बेन को इरेत ओनोक बेमार मोजत
मोहिबो तिम ٲسۍ दोखो ژٔٹۍمٕتۍ پٔکۍمٕتۍ تھٔکۍمٕتۍ ہوکھۍمٕتۍ وُٹھٕے چاشہِ کیٛازِ سۄے حالات ٲس جِنابِ زینب کُبرا سلام علیہ اَتھ دربارَس منٛز محبو ٲسٕس فِزنَکھٕس ژامٕژ پیٚیہِ ما پَتھٕر اَمہِ کُلہٕ سُہ مانہٕ رٔٹہٕ مٕژٕ تھٔر جِنابِ زینبس اوس بٲے دۄکھٕ سۭتۍ پھوٹہٕ مٕژٕ تھٔر پوترٕ دٲدۍ ژوٚٹمُت جِگر سۄ بیکس ٲس لوٚت لوٚت ودان زار زار ژھۄپہٕ ٲس نہٕ ہٮ۪وان باندن ژھایہِ روزان سۄ ناچار برابر چھُ شامس منٛز سُہ دربار تِتھَے کٔنۍ یِتھ پٲٹھۍ أکِس ججس نِش چھُ اکھ مُلزِم آسان جج چھُ آسان کُرسی پٮ۪ٹھ بِہِتھ یہِ مُلزِم چھُ آسان اَتھ گیلری کُن تِتھَے پٲٹھۍ چھُ اَتھ شام کِس دربارس منٛز ییٚلہِ جِنابِ زینب کُبرا سلام اللہ علیہ اَتٮ۪تھ تھٲوٕکھ کیٛاہ ٲس کران جِنابِ زینب جِنابِ زینب سٕنٛدِ بیکس پانو ودان پانو ابنِ زیادس مےٚ کُن نظر پیٚیہِ ما مےٚ چھِ ژھیٚنۍمٕتۍ جامہٕ پام ما دِیہِ اَسہِ دۄکھٕ لدانو پانو مےٚ چھُ مولمُت بٕتھِ ساس دَپہِ ما یِہوٚے چھا لِباس اِمام حُسین نٮ۪ن بیٚنہِ دِدانو مایلہِ جِنابِ زینب کُبرا سلام اللہ علیہ عرصر چھِ کران تانۍ
अनुक नैज़ नोखस पे सर हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम अम सत गि दुख ताज उल यौम मुकरम जनाब ज़ैनब कुबरा सलाम अलैहा ये सरस नजर पे पन्ने बेन दित जनाब ज़ैनबस कुन जार जार वदान मगर जनाब ज़ैनब कुबरा सलाम अलैहा यह इमामत कूर यह नबुवत कूर अमिस आव समझ मोन बोय क्या वनान दोपन बेन लजियो मे अमि चान नूर दार द्रम छुम चोनु गम स मोहम्मद हम म्याने बय मदनो अम सात आव यजीदी अथ महलस आव जलजल ये खुतबह दुत जनाब ज़ैनब कुबरा सलाम अलैहा पत आव ये उम्र सादस यमन आव सठा यम गई सठा तंग यमो दुत जवाब यमो कोर जनाब ज़ैनबस सवाल ए ज़ैनब षा इमाम हुसैन बेनि षा अमीर अल मोमिनीन सज कूर स वन क्या तेल पर्द क्या रोज चादर क्या सर चादर क्या ए ज़ैनब क्या ननवरी षक बादशाह अमीर अल मोमिनीन सज कूर क्या छनमत जामन नल यमन सवालन कम अंदाज दी है जनाब ज़ैनब जवाब अकुई जवाब दुत जनाब ज़ैनबन बोय मालिनिस तमाम कोर थम ज़ालिमो मिहो सूर कोर मोत छो मार गन थर फोटर मस बाय दोखन वने जा सदानो मे कथ मश रावे कथ कोल असगारन ससरो नम जिगर असंदे दद दोदा नो नगाश थोक रो मोत छो नम अखबारन युस ओसुम बोय सुंद जिगर वंत आदनो कतिस हेक इंसान फिर दित तो कूता हेक वनित बोड़ समंदर बोड़ समंदर तो बहरहाल सईद अल्ताफ हुसैन काज़मी साहब यह जन तह यह पान नोमुत फन यह जिम्मेदारी हेचमज यह ब्रोट पकन खतर कोशिश शुक्रिया अस्सलाम वालेकुम नाज़रीन मोहतरम यह जन ऐसे यह पेश मरसियन पेशी मुतबरक पेशी वारिया अम नश फैज हासिल करान सास बद तो लछ बद लोग मगर जहनस मज थावन कि युस जन यह इनकलाब बर्पा कोर युस जन अथ तशहीर कर सह कर जनाब ज़ैनब कुबरा सलाम तो युथ तमो गोडनुक तथ खुतबस मज युस जन यजीद सन्दिस दरबारस मज तमो दुत मौला अली अलैहिस्सलाम सज आवाज बनित तम सुंद लहज बनित तो तथ लहजस मजन यम सात यजीदन पत कोशिश कर कि वन हेचन मेन हुकूमत नेस नाबूद गसन तुत सह खुतबह तो तथ दौरान वोन तम यजीदन मोजिनन तुह दियो अजान अजान ये दित तम तथ अजान मज कर फतह हासिल जनाब ज़ैनब कुबरा सलाम अलैहा ये अशहदु अन्ना मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पे वत अजान मोजिन वोत ततनसी फरमो जनाब ज़ैनब कुबरा सलाम अलैहा ऐ यजीद वन
यह चोन बड़ बाब कि यह मोन बड़ बाब अमसे मेस बड़ बाब सुंद आवाज़ अमसे मेन बड़ बाब सुंद मिशन यह रोज क़यामत जिंद तो चोन तख्त यह ग नेस तो नाबूद हमेशा खतर तो वनकस या ये योर ता क़यामत तामत यजीद सुंद नाव है मंदछान इंसान तो हेकनी हेत जेव पे तम सुंद नाव तो जन मिशन पैगम्बर रहमत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सुंद सह दुख दुह रोशन सपदान तो किरदार ज़ैनब सलामुल्लाह अलैहा यह दीतन अस तौफीक अल्लाह ताला अथ किरदारस पे पकनुक तो सो कामयाबी सो कामयाबी तो अजकिस वातनाव ये यह महरान तो शुक्रिया अस्सलाम वालेकुम।